अब बताई मर्दवा दर्जी बन के आ हेकरा के कबो कल 36 कहत हो तो हेकरा के 38 कहत हो तो हेने वाला के 68 कहत हो। अरे मर्दे ये तो दर्जी कहिया से हो गईला है। अबे बताई कहत रे का कि प्रदुमन भाई के वो लंगोटा सी के दिले बनी तो जो लंगोटा सियले बड़ा वो लंगोटा के अंदर सामान कहाँ रहता ए का लंगोटा छोड़िया तू का लंगोटा सिया बोल ए तो खुद हॉगिज पहने ले ना तू जो लंगोटा सियले बड़ा अरे कपड़ा कहला पहन जाला कि अलंग तो पाए रहो हां आतना इनका से साइज न पहने के खूब निमन से नाप के सिया अंडर दिया कि तो पायल रहो इनका ना धरायल जोन धरे के चहले धरायल धरे के गोड़ तो धले ऐसा लंगोटा सियले बड़े कि हमारा अलंग बाहर निकल कपड़ा छोट सी दिले बड़े आई पुराना सिकाई था इनकर तू गइलू हनु सिवावे सिवावे गइलू हनु मगर मान गनी तारा के सिवाव तरु है अच्छा ढीला बका अरे ढीला बहो हो ढीला बा तबे नु चपवावे करलू हा अच्छा तो उ चपी हन ना उ चपी हन एक दिन हमरे से चपवा ना अरे पोटहट सुई बा ओ माय गॉड रे ओ यस लेकिन चला तनी एगो हमनियो के लेदारी मारी जा मेहरारू सुतल बाड़ी पलंग पर इहे सीजन के गाना गाए जौन सीजन चलता उहे सीजन के गाए जहाँ तहाँ धान के रोपनी चालू बा सुरेंद्र भैया सब कोई धान रोपता ठीक यही वार्तालाप में एगो मर्द मेहरारू के बात होता का होता मेहरारू सुतल बिया आ मर्द जगावे गइल बाड़न स्केल से साफ रही जब जगावे गइल बाड़न तो बेचारी जागत नहीं खेला तार मारती जे तरह गाय भैंस लतार बड़ा प्यारी रहे बड़ी प्यारी रहे खेत रोपे के रहे धान के बिया उखाड़े के रहे 3 कट्ठा रोपे के रहे आ जाके खेत रोपे के रहे आओ आओ अर्छो सुन ना अरे करी भाई ना थोड़ा प्लीज प्लीज यार ओ यार ओ यस ओ यस ओ यस ओ फकी बेबी ओ फकी बेबी लिसन टू मी टू अरे सुन ना साल मात के चीज बस साल भर पर ही आवेला धनवा 2-3 कट्ठा बोचल बा रोपा जाई तो तू सुत रहता तनी उठ चल ट्रैक्टर चलता खेत में पानी उनी सब पटा देले बने चल हटिया धरो चल धरो ना ए अरे उठ न रे ए लइका बैठो चैनल वाले को दिक्कत हो रहा है बैठो का बैल बारे उठत काहे नहीं की रुक प्यार से जगावे दे तो हट जा भैया तनी साइड हट कैमरा लगा दिक्कत होता ए मेहरारू ओ यस ओ यस ओ यस ओ फकी बेबी ओ लिसन ओ माय गॉड रे ई का करता सर रे अंग्रेजी शब्द है अरे उठा ना वो आ जाई तो फिर हमनी के खाए भर के हो जाई अरे दूरी बनावा हो बे यार हमर छाता फाड़ के कमानी बहरी निकलता रे अरे उठ रे काल ले करो तरह बे यार ले में धप धप गिरे लगबो अरे कैसन मेरा रे बियार त लागल रोए तनिए भुड़ी में ए राजा जी का हो ई कटनी ई रोपनी हमरा से ना होई रोपनी ना करबे रोपनी ना करबे जाना उना मिलत नहीं खंसा ना तो हम तोर मदद ना लेती चल खाली मुठिया ही है अरे धान के पूला बा अच्छा चलना अरे कम से कम 2-3 कट्ठा बोचल बा सब तो बोआइए गल बा चलो धान रोप के आवल जाओ ए राजा जी का हो हमरा से ना होई काउची ना होई हमर कमरिया बड़ा दुखाता कोमरियो दुखत तहर और धान रोपे नु हमर धान
तू खाई अरे गैस बना ली तो मेरे का कहलू कि धान रोपे जाए तो डांड हमार बथे लगी का कहलू हम धान रोपे जाम नु त हमर डांड बथे लगी अरे बोथे लगी ना बथी सुन ना हेलो मेन के लेवल बढ़ावा तनी और कम बा हेलो हेलो चलो रोपनी करे बथी नाही डार धनिया चलो रोपनी करे बथी नाही डार धनिया अब भले दुइये तीन गो धनवा दी हो गार धनिया भले दुइये तीन गो धनवा दी हो गार धनिया ई सेटिंग है आ उनकर नचनिया अरे मर्दे उनकर नचनिया नाचत नहीं खे बता दी का करता का करती है बता दी बता दी बता दी का करती है का ना ना उ लहंगवा धके है ताकि लोग सुरेंद्र भैया लहंगवा धके हैंग हैंग करती है नहीं तो रउआ लोग के बुझाता कि नाचत ना उ नाचत नहीं खे ना दू गो चीज करतिया एगो तो ओकरा हिड़िसो मिट जाता है हैंग करता अब दूसर का चीज की ओकरा भइल बड़का दिन आए अब जब भगुआ तो लहंगवा है धो लेतिया आ अपन भावे में नचतिया चलो दुइये तीन गो धन्यवाद रउआ लोग के बुझाता कि नाचत है नाचत नहीं खे यही बहाने अपन दिनाए कबर ले भी दिनाए ऐसा बीमारी हो ए भाई ऐसा बीमारी हो का हो जब हो जाई नु आ जब कबाड़े लगी हगुआवे लगी आ जब हगुआई बनू तो बुझाई कि अब के रस मलाई चाहत है चल पहिल का करती है रुको ना जब है कह देब तो ओकरा बुझाई कि रस मलाई चाहत है आ जब 5 मिनट बाद पर पढ़ाई चालू करी तो बुझाई कि कांचे मरीचिया कौन मुंह में दबा के लेकिन औरतिया नहीं खे जाता मर्दा कहता डफरा में घुस जे कि एने ओने गोर जदी सरती लेवाही में गीत कितना सुंदर बा गाता मर्दा कहता कि चल रोपनी करे बथी नहीं डार धनिया भले दुइये तीन गो धनवा दीह कार धनिया गार धनिया ना गार धनिया तब फिर मर्दा कहता कि एने ओने गोर जदी सरती लेवाही में आहा हाथ फैला दे हम आ जाई हो बाही में
ले लो पहले पाछा लो प्यार दुलार के भाई हमार बारन बहुत पुरस्कार दिहल तहरा पीठिया में लागी ना लेवार धनी देखो ई लाइदारी हो बिरहा लेवार समझत नीनू लेवार और जो लेव ना होला पाकी किची हो जाला उहे मर्द औरतिया हरकतिया की गाछी पीनी माटी सब कहाँ करे जाई हम तो उहे मर्दा समझावता कि तहरा पीठिया में लागी ना लेवार धनी लेवार धनिया अब हले दुइये तीन गो धनवा दी होगा दिलबहार मनीष पैलेस मनीष मतंजलि के माध्यम से पुरस्कार भगवान बना के रखस अगिला अंतरा में मर्दा कहता फिर हमार अमलेश भैया पुरस्कार दिहल और रोपनी ना करबू तो खाइबू का घेवड़ा रोपनी ना करबू तो खाइबू का घेवड़ा आ सुतबू उपास गइबू झप धुरपत सेवारा चला चला ना देखा दी बियारार धनिया चल चल चला बियारार जहां बा देखा चल बेरार दिखाओ चला चला ना देखा दी बियारार धनिया अब हले दुइये तीन गो थनवा दी ह जो हतारू सुतर सुतर नाटी पर ले ठेसी अरे झाड़ दी है भूखा पर दुमन पर देसी कहे हृदय विशाल धली नजार धनिया कहे हृदय विशाल धली जार धनिया भले दुइया तीन गो भले दुइया तीन गो भले दुइया तीन गो खनवा दी हगार धनिया भले दुइया तीन गो थनवा दी हगार
गाड़ी